छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, जेकर सच्चाई मैं आज आप मन ला बताने वाला हूँ, जो काला सच है। आज ये ब्लॉग में आप मन के साथ में मैं शेयर करने वाला हूँ, तो आप मन ये ब्लॉग में एंड तक जरूर बने रहो। तो चलो शुरू कर। कड़वा है मगर सच है। काबर नया कलाकार मन ला ये मूवी वगैरह में काम मिले बर मुश्किल होथे। ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, ये सच्चाई ला स्वीकार करना पड़ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आप मन के अपर्णा। और आज ये मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। और सबसे महा इम्पोर्टेंट चीज़ तो ये हरे कि मैं यहाँ ये छॉलीवुड इंडस्ट्री, जो फिल्म इंडस्ट्री है, ओकर सच्चाई आज मैं आप मन ला यही चीज़ बताने वाला हूँ। तो ये इंडस्ट्री के सच्चाई कुछ ऐसे है कि मैं हाँ 2-3 साल पहली मैं अपन घर से ही रील्स बनाओं, वीडियो बनाओं, जो भी कंटेंट रहे मोर, मैं अपन पर्सनल कंटेंट रखथों भाई। तो मैं अपन वीडियो वगैरह बनात गयों, बनात गयों, तो धीरे से का है, वीडियो मन में अच्छा खासा व्यूज़ आना चालू हो गए, थोड़ा से वायरल हो गए। तो वायरल होए के बाद में मैं एक ठो एल्बम करे हूँ, वो एल्बम बहुत अच्छा रहिस हे और ओकर प्रोड्यूसर भी अच्छा रहिस हे, हर चीज़ बेस्ट रहिस हे। धीरे धीरे करके, एक एक करके मैं यहाँ तीन, चार, पाँच, छः, अभी तक के मैं 10 एल्बम कर चुके हूँ, एल्बम सॉन्ग। तो धीरे धीरे करके, और कुछ कुछ स्टार्टिंग में बहुत अच्छा रहिस हे, ओकर बाद में कुछ लोगन मन के ये डिमांड हो गए एल्बम सॉन्ग में, जैसे कि हमन जात हन बाहर, हर जगह शूट बाहर बाहर ही होथे, और शूट में अक्सर लड़का मन ही ज़्यादा होथे। सिर्फ एक फीमेल आर्टिस्ट रहिथे, जेन ओमे लीड के काम करत हे वो, और मेकअप आर्टिस्ट रहिथे, जो कि वुमेन भी हो सकथे और मेन भी हो सकथे। तो एकर मन के सबसे बड़े प्रॉब्लम का रहे पता है कि घर से सिर्फ एक ही पर्सन आना है, यानी कि जिसका काम है सिर्फ वही आही, ऐसे टाइप के, है ना, ओकर साथ में कोई आ नहीं सके। तो एक बात बताओ, तुमन ला अपन एल्बम से मतलब होना चाहिए ना, तुहर मन के काम परफेक्ट तुमन ला मिलही। तुम पैसा देत हो, ठीक है, हम पैसा, भैया हम काम करत हन, हमला अपन मेहनत के पैसा तुमन देत हो, और तुमन ला काम अच्छा चाहिए तो भाई काम तो एकदम फर्स्ट क्लास देबो तुमन ला। लेकिन तुहर मन के यहाँ पे जो एक झन घर से नहीं आना है, ये वाले रॉन्ग है ना भाई, ये सोच तुहर मन के गलत है ना। तो ये सोच ला ना पहले तुमन सुधार लो, ठीक है। और दूसरा एकर मन के का सच्चाई है, जैसे कि बड़े बड़े फिल्म बनाथे मन हा, ठीक है, एक हम इतना बड़ा फिल्म बना रहे हैं तो यहाँ पे हमारे टाइप का चलेगा ये वो, ठीक है, तोर चली, समझ गए। एक बात बता, ते हाँ लीड हीरोइन ते पहले सेलेक्ट कर देथस, त ते घंटा भर रखथस ऑडिशन। ऑडिशन का चीज़ बर रखथो तुमन हा? साफ सुथरा पोस्टर में लिखाए रहिथे ना कि ऑडिशन होवत हे लीड फीमेल बर अउ लीड मेल बर। तो तुमन हा एक बात बताओ गा, तुहर ऑडिशन में ये जो अभी छॉलीवुड के हीरोइन मन हे, ते मन ऑडिशन दे बर आए रिहिस का? नहीं आए रिहिस हे। तुमन हा हीरो अउ हीरोइन ला पहिली ले तुमन फाइनल करके रखथो। अउ यहाँ पे जितना भी बेचारा लइका मन हा, हम जैसे स्ट्रगल लड़की मन हा, लड़का मन हा, यहाँ पे मतलब टैलेंट के बेस पे जे मन ला काम चाहिए, तुमन ओला काम नहीं देत हो। तुमन टैलेंट ही यूज़ नहीं करत हो, तुमन सिर्फ यूज़ करत हो, यूज़। बस पार्टी करना है, त घूमना है, फिरना है, ये वो दुनियादारी बोल के तुमन हा काम देत हो। अउ अइसन लड़की, अइसन लड़का ल मैं तुच्छ बोलत हूँ, जे मन 2 मिनट के लिए तुमन दो पैसा के लिए यार तुमन अइसन हरकत करथो, अरे घटिया हो तुमन हा। समझ गए ना? थोड़ा सा समझो अपन अंदर में, थोड़ा समझदारी लाओ कि नहीं, काम नहीं मिली चलही, लेकिन अपन टैलेंट के बेस पे चाहिए। एखर सेती मैं हा अभी कुछ दिन से ज़्यादा का, बहुत दिन हो गए हैं, मैं कोई भी काम नहीं लेत हूँ। मोला अगर साफ सुथरा काम आही तो मैं पक्का करहूँ, और अगर मोला साफ सुथरा नहीं लगत हे भाई, मैं हा अपन हाथ पकड़ लूँ, गला पकड़ लूँ, अपन घर में बैठ जाऊँ, लेकिन मैं तुहर मन साथ काम नहीं कर सकूँ, ठीक है। और कई झन मन के सोच अइसन भी रहिथे, रुको एक मिनट। और कई झन मन के का सोच रहिथे पता है कि ओखर इतना फॉलोअर है, त ओखर इतना नाम है, ओखर इतना फेम है, वो इतना वायरल है, वो एकदम ट्रेंडिंग में चले, ओखर सॉन्ग मन ट्रेंडिंग में चले हे, वायरल हो हे, ये वो बोलथो। एक बात बताओ भाई, एक बात बताओ तुमन हा, ओखर एहल देखो तुमन हा, शकल सूरत देखो कि नहीं देखो यार तुमन हा? तुमन तो शकल सूरत भी नहीं देखो, तुमन डायरेक्ट अपन से मतलब है तुमन ला कि हाँ हमको ये चीज़ अच्छा करना है तो तुम लोग क्या रेडी हो, ऐसे बोलथो तो हाँ तुमन हाँ रेडी हन हमन हा सर, हमन रेडी हन। अउ तुमन हा एक ठो फिल्म में अइसन टाइप के हे निकाले हो कि जैसे कि ये मन हा छॉलीवुड में अभी अभी कुछ चीज़ अइसन रोमांटिक सीन डालथे, तेखर बर का बोलथे कि तुमन दोनों झन ला कंफर्टेबल होना पड़ही, तुम दोनों झन ला करना पड़ही, एक्टिंग करना पड़ही, तुमन ला प्रैक्टिस करना पड़ही, रोज रात दिन भर 24 घंटा तुमन ला एक्टिंग करवाही, प्रैक्टिस बर, प्रैक्टिस बोल के तुमन ला कराही। एक बात बताओ, तुमन का चीज़ के एक्टर हो जब तुमन ला एक्टिंग ही नहीं आए, जब तुमन हा वो चीज़ ला सीखे ही नहीं हो, तुमन ला बार बार ट्राई करे के, प्रैक्टिस करे के का जरूरत है? काबर तुमन एक्टर नहीं हो, तुमन ला एक्टिंग नहीं आए, तुमन सीखे नहीं हो। अरे भैया, तुम करहू ना तो वहाँ पे डायरेक्ट वो एक्टिंग के बेस पे है, तो वो ऑटोमेटिक निखर जही। तुमन ला बार बार प्रैक्टिस करे के जरूरत नहीं है यार। समझे करो बहिनी, समझे करो भाई, तुमन ना कोई चीज़ ला समझत नहीं हो कि यहाँ चलत का है। यहाँ सिर्फ ना पहचान, पहुँच पहचान, एमन पहुँच पहचान के करके ना दूसर के एक्टिंग के लाइन ला, दूसर के हक ला छीन लेथे। मोर साथ में होए हे, बट मैं नाम नहीं लूँ। एक दिन जरूर बोलूँ, लेकिन आज मैं नाम नहीं लूँ, ठीक है। ओ हा पहुँच पहचान लगा के वो लड़की हा मोर से मोर एक्टिंग ला छीनिस हे और मोला मिलिस दूसरा रोल, ठीक है। जबकि ऑडिशन दे के बाद भी वो रोल मोर से छिना गे, समझो। तो ये बहुत गलत है। अरे भैया, तुमन अपन बेस पे काम कार नहीं कर सकत हो, तुमन ओखर मन के ऊपर निर्भर कार हो। ये फिल्म इंडस्ट्री अभी तक इतना आगे कार नहीं बढ़ पाइस, बस एकरे नाम से। ओमन टैलेंट ला थोड़ी ना लेके जात हे, ओमन सिर्फ अपन फायदा देखत हे। एकर नाम से ये छॉलीवुड इंडस्ट्री कभी आगे नहीं बढ़ पाइस। जहाँ है वहाँ के वहाँ ही है। यहाँ पे जितना भी छॉलीवुड के हीरोइन है, आज तक कुछ कर पाइस हे? ओकर मन के बोलना नहीं चाहूँ मैं, ओकर मन के पर्सनल लाइफ है, लेकिन ओमन आज तक कुछ कर पाइस का? सिर्फ ओकरे मन के ऊपर ही निर्भर रही गए ना जिंदगी भर के लिए। यही बताना चाहत हूँ। अब मैं तो भाई हाथ पैर सब पकड़ ले हूँ अपन कि मैं अगर साफ सुथरा काम आही तो मैं करहूँ, और साफ सुथरा काम नहीं आए तो मैं नहीं करूँ। मैं अपन घर में बने बने हूँ, मोर खुद के कंटेंट इतना बेस्ट है यार कि मोला पब्लिक जानथे, मोला जरूरत नहीं है तुहर मन के थ्रू मोला नहीं जान पहचान बनाना है। और मोर साथ में कम से कम सात आठ बार हो चुके हैं। ए मन हा स्क्रिप्ट बताए बर, स्टोरी बताए बर का बोलथे पता है? मैडम, फ़ोन में थोड़ी न बता पाएंगे हम लोग, फ़ोन में थोड़ी न बताते बनेगा, मिलना पड़ेगा इसके लिए तो अपन को बैठना पड़ेगा, थोड़ा सा क्या है, बातचीत करेंगे, पहचान बनेगा, कंफर्टेबल होबो, त कहीं आबो जाबो, घूमबो फिरबो, ऐसन टाइप के जो है ना भाई, एकदम गलत है ना। तुम अपन बहिनी ल वो चीज़ में रख के देखो और तुम्हार बहिनी ला वो चीज़ करा के दिखाओ। मान जाऊँ तुम्हार मन के माँ कसम के तुमन एक नंबर आदमी हो। तुम्हार बहिनी अगर करत होही तो भाई मैं नहीं बोल सकूँ, लेकिन एक लड़की ल बोलना एकदम सख्त गलत है। तुम हर चीज़ के इन्फॉर्मेशन तुम दे सकथो फ़ोन के थ्रू। फ़ोन का चीज़ बर हरे यार, फ़ोन का चीज़ बर हरे? कॉल में तुम बता सकथो, व्हाट्सएप में बता सकथो, डायरेक्ट तुम पीडीएफ भेजो ना, इंसान पढ़ लिही यार, अगर वो काम करना है तो पढ़ही, देखही। तुम अपन स्टोरी मत बताओ, तुम्हाला सिर्फ मिले के मौका चाहिए, ठीक है? तो कैफ़े वैफे में ऐसे बैठ के मिलना जुलना। अभी रायपुर गए रहूँ मैं, के घाँव रायपुर गए हूँ, मिले के नाम से बुलाए रहिस हे। मैं वो आदमी ल बोलथों, ते अपन इंट्रोडक्शन ना जितना भी दे हस ना, ते बहुत घटिया दे हस, मैं साफ बोलथों, ठीक है? ते हा अपन जगह में हस, मैं अपन जगह में हूँ। तोला जो काम रहिस हे, सीधा मुद्दे के बात करना रहिस हे, लेकिन ते मुद्दा के बात नहीं करे हस। और ये चीज़ मोला बिल्कुल पसंद नहीं हे। और ये मन खाए बर भी ढंग के नहीं दे सके। मैं हा दो तीन जगह बस अच्छा अच्छा चीज़ मिलिस हे, मतलब अच्छा रहिस हे वहाँ के, टाइम टू टाइम हर चीज़ बेचारा मन पूछे कि मैम खाना खाओगे, मैम ब्रेकफास्ट कुछ चाहिए, थोड़ा ठंडा चाहिए, ऐसन होथे यार। लेकिन कई झन मन के हे में गे रहेन त भाई इतना मिल रहा है वही बहुत है कहाथे। ते एहसान करत हस का बुला के? खवा नहीं सकस तो इंडस्ट्री में तुमन काम ही कार करवाथो यार, मत करवाए करो। तुम्हार मन बर ही नहीं रहे खाए बर, मैं जानत हूँ, ठीक है? तो मत बुलाए करो दूसर के घर और दूसर के मेहनत और वेस्ट मत करो, टाइम भी वेस्ट मत करो अगर खिला नहीं सको तो, है ना? तुम्हार मन के खाना में भी कोई रंग ढंग रहे नहीं। घर ही बेहतर है भाई, घर में तो बहुत अच्छा खाना मिलथे, लेकिन तुहर मन के खाना एकदम थर्ड क्लास रहिथे, मोला नहीं पसंद आए। और तुहर मन के जो ये लड़का मन रहिथे ना, एकर मन के भी थोड़ा से सोच ह थोड़ा खराब है, तो ओमन ला भी सुधार लो। और ये इंडस्ट्री में काम करना है ना बहन, तो मैं साफ सुथरा बतात हूँ, अगर अच्छा काम मिलत है तुहर मन के साथ में, अगर रिस्पेक्ट देत है तुमन ला, तो बिंदास करो, अपन में एकदम स्ट्रिक्ट रहो। और ये कंफर्टेबल एक्टिंग में कॉन्फिडेंस होना चाहिए, तो ऐसे वैसे, तो ओमन ला ये बोलना, तुमन ला नहीं आए ना एक्टिंग तो मत करो बोलना। तुमन ला अपन मन ऊपर भरोसा होही कि हाँ, हम ये चीज़ एक्टिंग में है, हम सीखे हैं तो हमला ये आज ही हम कर लेबो, ये रखना। लेकिन कभी भी प्रैक्टिस करके अपन आप ला यूज़ होन मत देना। एमन सिर्फ प्रैक्टिस प्रैक्टिस के नाम पे खेलथे, एक झन से नहीं, एमन 10-15 झन खेलथे। ओखर ले अच्छा है कि बच के रहो बहन। यही हरे छत्तीसगढ़ इंडस्ट्री के सच्चाई, जेला मैं आप मन ला बता दे हूँ। और बहुत सारा बात ऐसे होही जेला मैं भुला भी गई हूँ, तो मोला याद है कि मैं वो बता दूँ आप मन ला। लेकिन सुरक्षित रहो, अपन घर में रहो और अपन खुद के कंटेंट रेडी करो बोलथों और आगे बढ़ो। राम राम, जय जोहार।